ᱱᱤᱛ ᱫᱚᱵᱚᱱ ᱧᱮᱞᱟ ᱵᱟᱹᱲᱛᱤ ᱥᱮᱱᱟᱜ ᱠᱷᱚᱵᱚᱨ ᱡᱚᱢᱢᱩ ᱠᱟᱥᱢᱤᱨ ᱨᱮᱱᱟᱜ᱾ ᱦᱚᱲ ᱠᱚᱴᱷᱮᱱ ᱵᱟᱲᱟᱭ ᱧᱟᱢᱚᱜᱼᱟ ᱡᱮ ᱠᱤ ᱫᱟᱱ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱢᱤᱫ ᱠᱤᱥᱟᱹᱬ ᱦᱚᱲ ᱨᱮᱱᱟᱜ ᱫᱚᱨᱠᱟᱨ ᱵᱟᱹᱱᱩᱜᱼᱟ᱾ ᱱᱚᱣᱟ ᱫᱟᱱ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱢᱤᱫ ᱦᱚᱲᱟᱜ ᱫᱚᱨᱠᱟᱨ ᱢᱮᱱᱟᱜ ᱟᱠᱟᱫᱟ ᱱᱟᱯᱟᱭ ᱩᱭᱦᱟᱹᱨ ᱪᱤᱱᱛᱟᱹ ᱵᱷᱟᱵᱽᱱᱟ ᱨᱮᱱᱟᱜ ᱢᱟᱱᱚᱥᱤᱠᱚᱛᱟ᱾ ᱡᱟᱦᱟᱸ ᱦᱚᱲ ᱠᱚ ᱢᱩᱫᱽᱨᱮ ᱱᱟᱯᱟᱭ ᱩᱭᱦᱟᱹᱨ ᱵᱷᱟᱵᱽᱱᱟ ᱟᱨ ᱢᱟᱱᱚᱥᱤᱠᱚᱛᱟ ᱢᱮᱱᱟᱜ ᱟᱠᱟᱫᱟ, ᱩᱱᱤ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱫᱚ ᱥᱟᱱᱟᱢ ᱦᱚᱲ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ ᱱᱤᱡᱮᱨᱟᱜ ᱥᱟᱢᱚᱨᱛᱷᱚ ᱞᱮᱠᱟᱛᱮ ᱫᱟᱱ ᱜᱚᱲᱚ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱜᱼᱟ᱾ ᱚᱱᱠᱟᱜᱮ ᱱᱚᱡᱚᱨ ᱧᱮᱞ ᱧᱟᱢ ᱮᱱᱟ ᱡᱚᱢᱢᱩ ᱠᱟᱥᱢᱤᱨ ᱨᱮᱱᱟᱜ ᱩᱫᱷᱟᱢᱯᱩᱨ ᱨᱮᱱ CRPF ᱯᱷᱟᱹᱫ ᱠᱚᱫᱚ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱜᱤᱫᱽᱨᱟᱹ ᱫᱤᱠᱪᱷᱟ ᱞᱟᱹᱜᱤᱫ ᱛᱮ 31,000 ᱴᱟᱠᱟ ᱜᱚᱲᱚ ᱠᱚ ᱮᱢᱟᱫᱮᱭᱟ᱾ ᱦᱚᱲ ᱠᱚᱣᱟᱜ ᱠᱟᱛᱷᱟ ᱨᱮ ᱵᱟᱰᱟᱭᱚᱜ ᱠᱟᱱᱟ, ᱩᱱᱤ ᱦᱩᱰᱤᱧ ᱜᱤᱫᱽᱨᱟᱹ ᱦᱟᱜ ᱫᱚ ᱢᱤᱫᱴᱟᱝ ᱢᱮᱫ ᱛᱮ ᱟᱡᱟᱨ ᱧᱟᱢ ᱟᱠᱟᱫᱮᱭᱟ᱾ ᱩᱱᱤ ᱜᱤᱫᱽᱨᱟᱹ ᱫᱚ ᱯᱩᱭᱥᱟ ᱵᱟᱝ ᱠᱷᱟᱹᱛᱤᱨ ᱛᱮ ᱜᱷᱟᱨᱚᱸᱡᱽ ᱨᱮᱱ ᱦᱚᱲ ᱵᱟᱝ ᱠᱚ ᱨᱟᱱ ᱦᱚᱪᱚ ᱫᱟᱲᱮᱭᱟᱭ ᱠᱟᱱᱟ᱾ ᱟᱨ ᱩᱱᱤ ᱜᱤᱫᱽᱨᱟᱹ ᱦᱟᱜ ᱫᱩᱠ ᱧᱮᱞ ᱠᱟᱛᱮ ᱯᱷᱟᱹᱫ ᱫᱚ ᱯᱚᱭᱥᱟ ᱠᱚ ᱡᱟᱨᱣᱟ ᱠᱮᱫᱟ ᱟᱨ 31,000 ᱴᱟᱠᱟ ᱟᱭᱳ ᱵᱟᱵᱟ ᱦᱟᱜ ᱛᱤ ᱨᱮᱠᱚ ᱪᱟᱞ ᱠᱮᱫᱟ ᱫᱤᱠᱪᱷᱟ ᱞᱟᱹᱜᱤᱫ᱾ मेरी मदद करने से, बास्ट के रहने वाले, इन्होंने बहुत ज़्यादा मेरी मदद की है। इन्होंने बहुत बड़े-बड़े अफसर जहाँ पहुँचे हैं, इनका नाम भी थोड़ा कम आता है सर, जहाँ तक पहुँचे हैं मेरे बच्चे के लिए, इलाज के लिए, बहुत धन्यवाद आपका, शुक्रिया। जो सरपंच है, इन्होंने मेरे लिए बहुत ही मदद की है ना। हाँ जी, हाँ जी, इतनी खुशी हुई है, मेरे बच्चे के लिए पैसा इकट्ठा करके दिया है इन्होंने, मैं इन्होंने का इलाज करवा सकें। समूह है 187 बटालियन, जो अभी वर्तमान में सुध महादेव में नियुक्त है। यहाँ पब्लिक की सुरक्षा, लॉ एंड ऑर्डर ड्यूटी का निर्वहन कर रही है। इसी बीच सरपंच बस्ट श्री सुरेंद्र जी द्वारा और कुछ सोशल मीडिया के तहत हमको पता चला कि बस्ट में एक इस तरह से आँखों से बहुत ज़्यादा पीड़ित एक बच्चा है, जो बहुत गरीब भी है और बहुत ज़्यादा पीड़ित है। तो सरपंच जी द्वारा अनुरोध किया गया कि सर, उसकी कुछ फाइनेंशियली मदद की जाए ताकि उस बच्चे का उचित इलाज किया जा सके। ये इस मीडिया के द्वारा और सरपंच के द्वारा अनुरोध करने के उपरांत जो भी हमने भी अपने बल में, बटालियन में इस चीज़ को सर्कुलेट किया कि भाई, इस तरह से कुछ अगर अपने स्वेच्छा से कोई हेल्प करना चाहता है तो कृपया उस बच्चे की मदद किया जाए। तो हमारे समूह के जो भी कार्मिक थे, जवानों ने अपनी स्वेच्छा से उस पैसे को कुछ इकट्ठा किया, जो लगभग 31,000 रुपये थे, और वो हम आज जो है बच्चे के पिताजी को हैंड ओवर।